ए छुटकी, हाँ तनी भावना के फोन लगावा ना। हाँ लगावत रात में बड़ा उल्टा सीधा सपना देखनी है। हमार मन बहुत घबरात बा। दीदी के फोन तो लगते नहीं खे माई, जीजा के लगावत तनी। जीजा भी फोन ना रिसीव करत हवन। दमाची फोन काहे नहीं उठावा तारे? अरे का भइल? अरे भौजी कोनो घबरेला जरूरत नहीं है। समझी जी हमरा के बतौले बानी कि दीपक बाबू बिजी रहनी अक्सर, वैसे फोनवा ना लागत हुई। हमनी के भावना सकुशल बिया, चिंता मत करी। अरे तो इतना बची बाकी फोन ना उठावत बा। राउर भतीजी हमनी का इतना जल्दी भूल गई, हमरा कुछ समझ में ना आवत बा। अच्छा ठीक बा, राउर मन रखे खातिर हम खुदे फोन लगावत देहने। हले हाय देखो कितना लंबा उम्र बा समझी जी के, हैं? भगवान हुआ के 100 साल की उम्र थे। हम फोन लगाओ तो नहीं, हुआ के फोन आ गए। अरे तो उठाई ना, जल्दी कट जाई। राम राम समझी जी। सब हुआ कुशल से बानू। आ देखी ना हम रहुए फोन लगाओ तो नहीं, तो सवेरे सवेरे फोन आ गए। हेलो, अरे का भाई? अरे कुछ बोलत नहीं कि हेलो भावना। भावना का भइल? भावना के अरे बोली ना, काहे चुप बानी? भावना भक्ति के पीठ में न रह गई। का भइल जी? हमार भावना दुनिया में न रहो। हमार भावना अरे तो पानी लिया। माई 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 शांत हो जाइए, चुप हो जाइए, धीरज रखा भैया। अगर तुम्हारी हाल हुई तो उनकर का हाल हुई, जेकर बिटिया दुनिया छोड़ के चल गई। इतना सुंदर हमर पतो रहे, काहे भेजनी हम दिल्ली? बाबा डिम्पो, रउआ लोग देखले रहनी ना हमर पतो के कितना सुंदर नाचत, कितना बढ़िया खाना बनावत रहे। रउआ लोग आयल रहती ना मुँह दिखाई, कितना सुंदर रहे, कितना बढ़िया गावत रहे, नाचत रहे। बाबूजी, ये सब कैसे हो गल बाबूजी? हमार बाबू का छोड़ैले बाबा के काहे ले गई? भाई बेटी ना काहे ना ले गई? वीर, वीर, कहाँ बड़ा वीर? वीर,
हमारे हर बात तो के गलत लागत रहे ना। हम तो के कितनी बार समझाले रहनी है कि तोहर परिवार तोहर खातिर ठीक नहीं है, लेकिन तोहके तो समझ में ही नहीं आवत। अब तो जौन भी कहबा हम करे खातिर तैयार बानी। बताव का करे के बाप? अपना कातिल से बदला लेवे के बा। लेकिन वीर, हम तो केहू के दिखाई भी ना पड़ीला। हम केहू के कुछ बतावल चाहिला तो केहू हमर बतिये ना सुनेला। हम केहू के छुअल चाहिला ना तो हम छू ही ना सकीला वीर। हम शक्तिहीन बानी वीर, शक्तिहीन बानी। अब तू शक्तिहीन ना बाड़ू, हम तो के शक्ति देव। कैसे वीर? ए जा देख केकर फोन बजता। का भइल ननद जी? फोन तो उठाई। दीदी, दीदी, का भइल? काहे इतना घबराइल बाड़े? दीदी, मोबाइल पे भावना भाभी के फोन आवता। पगला गइल बाड़े का? भावना का कैसे फोन आवता? दीदी सच बोलता नहीं, एक बार चल के देख लाना। अच्छा, चला ना, चल। चला। कौन सा फोन? पे ई बिना सिम कार्ड वाले फोन में तोके फोन आइल बा? सच्ची बोलता नहीं दीदी, भाभी के फोन ये पे आइल रहला। चुप चुप, केहू से जाके मत बोल दिया वरना सब तोरा के पागल समझी। अब जा जा। बिना सिम कार्ड के फोन में फोन आइल बा। बदलापुर निवासी दीपक पुत्र जंग बहादुर पत्नी भावना के परिवार वालों द्वारा दहेज के कारण निर्मम हत्या कर दी गई और भावना के घर वालों को ये सूचना दी गई कि वो जलकर मर चुकी है और इस मामले को व्यवहारिक रूप से दबा दिया गया। उसके बाद दीपक की दूसरी शादी तय करके दीपक का पूरा परिवार जश्न मनाने में मशगूल है, लेकिन उसे ये नहीं पता है कि भावना उसे छोड़ेगी नहीं। टीवी पर भावना, दीपक भाई, दीपक भाई कहाँ बालू? अरे का भाई? हवा का भाई? हवा का भइल? अरे का भाई जी? का भइल बाबूजी? कुछ नहीं। अरे का भइल, का अरे भइल? कुछ बोलब का भाई? तो काहे इतना घबराइल बाड़ो? अरे कुछ ना भाई। अरे कुछ तो भइल बा ना, बोले ना का भइल बा? पानी पानी, पानी। ए पानी लेके आ, पानी लेके आ जल्दी। हाँ हाँ हाँ, हम जाता नहीं। हाँ का भाई? अब का भाई? फ्रिज में एगो बच्चा बा। का? फ्रिज में बच्चा? ये लोग के का हो गइल बा? कि वो कुछो बोलता कुछो करता, का भइल बारे तोहनी के? अम्मा हम सच्ची बोले तानी, वो फ्रिज में एगो बच्चा बा। हम जात हनी। अगर फ्रिज में कुछो ना भइल ना तो देख तोहनी के हम का हल कर। फ्रिज में बच्चा बा। आराम से। सब के सब हमरे घर में पगला गइल बा। फ्रिज में बच्चा बा त है बतावा, एमे बच्चा बा? आज तनी के जन हाल करब ना हम। बच्चा बा है का बा? फ्रिज में बच्चा बा? अरे। पानी बा फ्रिज में, है ली पी रहुआ। पानी बा, पी। हाँ पी।
माई का बोल का इतना चिल्ला चिल्ली होता अरे बेटा गजब हो गई। अरे डिम्पल सिंपल डरात रहे तो हम समझली नाटक करत है, डटबो कैली नन के। तोर बाबू से डरौलन तो भी हमके डर ना लागल। अभी तोर बाबू जी के पिए खातिर पानी देले रहनी, पानी के रंग बदल कर खून हो गई। देख कैसे आगे खून में खून हो गई। माई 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 जब इंसान के दिमाग में डर समा जला ना तो देखेला आम तो ओकरा दिखाई देवला इमली। खून बा माई तू लोग चिंता मत कर बाबूजी, ठीक बा? कल वाला कार्यक्रम खत्म हो जाओ, एकरा बाद हम कुछ उपाय लगाओ तनी। चल चलो चल ना माई, चल चलो चल चलाओ। जैसन करब जा ओइसने नु भरब जा।